नाज़रीन, हिन वक़्तु खोसकी वेझो टंडोबागो सिमनाले वटि मौजूदु आहियूं। गुज़िरियल केतिरे ई सालनि खां हिन सिमनाले जी सफ़ाई न थी आहे, जंहिंजे करे सिमनालो सॼो लटिजी वियो आहे। वधीक हिते जा आबादगार मौजूदु आहिनि, हुननि सां ॻाल्हाईंदासीं त वधीक हुननि जो छा चवणु आहे। कायदे सिमनाली हिकिड़े ॿेले जो हिकिड़े जंगल जो जेको आहे तो ॾेख बि ॾे, एतिरा वण आहिनि। असांखे त ख़बर का ख़बर ई कोन्हे, को हिते बेलदार बि मुक़ररु थियल आहे, को एसडीओ बि आहे, को एक्सचेंज बि आहे, का ख़बर ई कोन्हे, केरु अचण लाइ तयारु कोन्हे, को जेके बसि कागज़नि में ड्यूटी करनि पिया, किथो हले पियो पाकिस्तान में। तंहिं करे असीं इहो चाहियूं था त घटि में घटि जेको आहे उहो हिन जी जेका आहे उहा रिपेयर थिए, बड़ा सफ़ा रिपेयर थी थिए, त घटि में घटि इहे जेके धिका आहिनि, जेको ही सैफन जा मलबा आहिनि, मोरियुनि जा जेके मलबा आहिनि, उहे त जेके अंदरि सफ़ा थियनि। हीअ जेको झंग आहे सो त ख़तमु थिए। हींअर हिकिड़ी मशीन आई हुई, उनखां पहिरीं बारिशनि खां पहिरीं 3 कलाक 4 कलाक कमु कई, सिर्फ़ु देवियूं पटी, ऐं उनखां पोइ जेके आहिनि गुम, को मसइलो ई कोन्हे, का ॻाल्हि ई कोन्हे, केरु पुछण वारो ई कोन्हे। बाबा ही जेको सो 15-20 साल खां वठी जीअं सिम बर्बाद थी आहे, हेठि हिन जो जेको सो निकाल न आहे, मथियां टोटल ज़मींदार आबादियूं ॻोठ वग़ैरह आबादियूं ही उल्टो वहे थी। ही सदाईं तबाह कयो, अॼु ताईं बि ॾिसी सघोसि था। का शइ आहे रुगो विच में लीको हिकिड़ो डांग वारो आहे। असां सिमनाली जे बीठा आहियूं, गुज़िरियल 11 साल खां वठी हिन का बि सफ़ाई न थी आहे। खोट जे ट्रेम में हिन में पाणी जे मशीन हलाइण ख़ातिर गंढा ऐं झगरा तमामु घणा लॻल आहिनि। हिन जूं 2-3 मोरियूं जेके डैमेज थी किरियूं, उन्हनि जो मलबो ॿाहिरि न कढियो वियो आहे। हिन में हिते ज़मीनदारनि हिकिड़ो हथरातो 5 खां 5.5 फुट जो पुछड़ में धिको हुयो, जेको अञा ताईं न कढियो वियो आहे, जंहिंजे करे हिन बरसाति में बि ओवरफ्लो करे नुक़सान करे बि अगरि हिन जी सफ़ाई न थी त वॾी तबाही आणींदी। जीअं त तव्हां आबादगारनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, आबादगारनि जो चवणु हो त जेकॾहिं हिन सिमनाले जी सफ़ाई न कई वई त हिते जा जेके मिसाल ॻोठ आहिनि या ज़री ज़मीनूं आहिनि, उहो बरसातनि जे मौसम में जेके बरसातूं थींदियूं उन में ॿुॾी वेंदियूं ऐं इन में वधीक जेको आहे सो नुक़सानु थींदो। इन जे करे हिन सिमनाले जी सफ़ाई कई वञे। कैमरामैन सद्दाम बलोच सां गॾु अब्दुल वहाब, प्राइम न्यूज़, खोसकी।